Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. कैसे हो आप सभी? I hope आप सब अच्छे होंगे। मेरे एक और नए ब्लॉग में आपका स्वागत है। और देखो, मैं हो चुकी हूँ रेडी हवन पे जाने के लिए। आज मैं 5:30 बजे उठ गई थी, सारा काम कर लिया, ऊपर का भी कर लिया, नीचे का भी, और मैं हो चुकी हूँ रेडी। साड़ी बांधने की सलाह थी, लेकिन है ना, फिर नायरा है ना रात से ज़्यादा बीमार हो रही है, मगर नायरा है ना ज़्यादा परेशान कर देगी, तो इसलिए पवन जी ने है ना मना कर दिया था साड़ी बांधने से। तो इसलिए मैंने ये सूट डाल लिया। और देखो, मैंने ये करवा चौथ के लिए जो चूड़े मंगाए थे ना, ये वाले डाल लिए, क्योंकि ये ना हवन पे पहन के जाना था। मैंने कहा अच्छी बात है, ये तो हवन पे भी पहन लूँगी और वहाँ पे भी, क्योंकि शुभ काम है। नहीं तो मैंने करवा चौथ के स्पेशल मंगवाए थे कि उसी दिन डालूँगी, लेकिन हवन का तो आप लोगों को पता है, तो इसलिए मैंने ये वाले चूड़े डाल लिए। और ये मेरा सूट है, आप लोगों ने ये पहले भी देखा होगा, मेरा रखा ही वही है। और पवन जी और पापा सुबह नहा के चले गए थे, दादी को नहलाऊंगी मैं आने के बाद। और धर दे पुत्त, पानी ना पिया। गाइस देखो, मैं आ गई थी हवन पे से घर पर। हवन हो गया था और हवन में ना ज़्यादा टाइम लग गया। हम 9 बजे गए थे, 11:30 का टाइम हो गया था घर पे आई इतने। और आके नायरा ने ना बहुत ही ज़्यादा परेशान कर दिया था वहाँ पे, बहुत ही ज़्यादा। लेकिन क्या करें, फिर पवन जी ले आए थे नायरा को और मैंने देखो आके नायरा को सुलाया है, दादी को नहला दिया और मशीन चला रखी है। आप लोगों को दिखता होगा, दिखाती हूँ। ये देखो, मशीन चला रखी है मैंने, क्योंकि कल बृहस्पतिवार है तो आज ही कपड़े धोने पड़ेंगे। कपड़े तो इतने नहीं हैं, तीन चार जोड़ी हैं बस कपड़े, तो मैंने सोचा धो देती हूँ। और अभी मैं जाऊँगी थोड़ी देर में वहाँ पर रोटी खाने के लिए। पवन जी गए हुए हैं और दादी गई है, तो मैं नायरा के पास हूँ। मखा आप लोग खा आओ इतने, फिर बाद में मैं खा आऊँगी। दादी ने तो एक बार सुबह पहले खा ली थी, क्योंकि दादी से भूखा रुका नहीं जाता है। तो विकास के लिए बनाई थी ना, तो दादी ने खा ली थी पहले। गाइस देख लो, मैं चल पड़ी हूँ रोटी खाने के लिए। आगे से काकी आई, कोई आ गया था बाहर, गेट बंद करने लग गई थी तो। और मैं ना काकी जी को बोलूँगी, रोटी खाने जाते हैं। सब है ना दिवाली की सफाई में लग गए हैं अभी से। एक बार तो मैंने भी कर ली। आ जाओ काकी। देखो मैं आ चुकी हूँ। आ जाओ। गाइस देख लियो, मैं आ गई थी, मैंने कपड़े चेंज कर लिए और कई देर होगी आई ने। तो मैं आई ना जब नायरा पवन जी दोनों सो रहे थे, तो फिर मैं सीधा ऊपर ही चले गई थी, कपड़े चेंज करे मैंने। और मतलब मेरे तीन चार सूट थे, जो आपको बताया था ना कल कि मैंने दो तीन सूट चेंज किए थे, तो वो हाथ से धोने वाले थे, वो उनको धो के डाला। और फिर जो मशीन में कपड़े, मशीन चला के गई थी, कपड़े निचोड़े। और अब टाइम हो गया है फ़िलहाल, शायद 3 बजने वाले हैं। और मैं उठाऊंगी नायरा को और पवन जी को। पहले एक बार तो मैं कपड़े सुखा के आती हूँ ऊपर, उसके बाद ही उठाऊंगी। पवन जी तो उठ भी चुके हैं देखो, और नायरा भी सो ही रही है। फिर उसके बाद चाय पानी बनाते हैं। गाइस, कल है ना ब्लॉग है ना, मैं बिल्कुल भी कंटिन्यू नहीं कर पाई थी, क्योंकि है ना कल मैं कहीं चली गई थी। आपको दिखाया था, वहाँ तक दिखा दिया था, काम वगैरह करके चाय पानी बनाई, फिर पवन जी की रोटी बना के फिर मैं नायरा को लेकर है ना कहीं काम चले गई थी। और फिर आई ना तो थोड़ा लेट हो गया था, फिर मैं ब्लॉग को कंटिन्यू नहीं कर पाई। तो अभी देखो मैं नहा धो ली थी और है ना अभी मैं फ़िलहाल नायरा की दवाई लेकर आई हूँ पवन जी की रात की ड्यूटी है, तो पवन जी के साथ ही गई थी। 11:30 बजे गए थे हम लोग घर से। फिलहाल 1 बज चुके हैं, अभी आए ने में बस 10 मिनट हुए हैं। आके लेटी थी मैं थोड़ी देर और नायरा सो रही थी। मैंने सोचा ले घर पे आकर सो जाएगी, लेकिन ये उठ गई। देखो चॉकलेट खा रही है, उठ गई है। नायरा का चेकअप करवाना था दोबारा, बुलाया था डॉक्टर ने, तो अब नायरा ठीक है, खांसी में भी आराम है इसके, जुकाम में भी, बुखार भी ठीक है अब इसका। फिलहाल 15 दिन के बाद दोबारा बुलाया, क्योंकि इसको कब्जी रहती है। अब की बार मैं इसको कब्जी की दवाई दिला के ले आई हूँ, तो डॉक्टर ने बोला कि 15 दिन के बाद इसका फिर चेकअप करवा के जाना है। बोल गुल्लू, हेलो बोल दे। हेलो। हेलो। कैसे हो? चाचे। मेरी लाडू है ना, खुश रवै है ना जब, बहुत अच्छी लागे है मन्ने। चाचे। नू कह, कैसे हो? ये बीमार हो जाए ना जब, वो उदास हो जाए मेरी बेटी, ठीक है? बता दे, नू कह, मैं ठीक हूँ। नू कह, क्या कर रहे हो? हाँ, कुछ नहीं कर रहे बेटा। गाइस देख लो, हम आ गए थे एक बार खेत में, पवन जी के साथ आई थी मैं। पवन जी नायरा को लेकर आ रहे थे, फिर मैंने बोला मैं भी चलूँगी, मैं आकर रोटी बना दूँगी। मैंने अपना काम कर रखा है, रोटी बनानी है। और ये देख नायरा, देख रेत में क्यूकर लाग रही सै, आ जाएगी के? और पवन जी देखो, दिख रहा है, देखो वो उधर है, वो दिख रहा है, देखो उधर है पवन जी, देखो वो इतनी दूर। बैक कैमरे से दिखाती हूँ। देखो वो रहे पवन जी। अरे नायरा है ना, मुझे बीच में रोक रही। नायरा आवे है। देखो रेत में खेलण लाग गई और मैंने नू कहा, आऊँ सूं मम्मी चाल, आऊँ सूं मम्मी चाल, और आवे कोनी आगे ने। तो मैं तो पवन जी आ जा तो अपने आप, तन्ने रेत में खेलना है। गाइस ऊपर आ गई थी और देखो कितने सारे कपड़े हैं, अभी इनको तह करके रखूँगी। और नायरा की है ना, वो घसूँगी घुट्टी। देखो ये कपड़े हैं, इनको तह करूँगी और फिर खाऊँगी रोटी। नायरा है ना नीचे है, अभी तो अपने दादा के साथ खेल रही थी। फिर है ना विकास उसको फ़ोन दिखा रहा था, विकास के साथ फ़ोन देख रही थी, तो मैंने सोचा इतना ऊपर चली जाती हूँ, पहले कपड़े की तह कर दूँगी। रोटी है ना अभी इतनी भूख नहीं है, शाम को है ना मुझे अभी भूख नहीं है, तो बाद में करूँगी। मुझे है ना पता नहीं क्या हो गया, एकदम से है ना इतना ज़्यादा जुकाम हो गया है। सुबह नहीं था बिल्कुल भी, अभी शाम को ना इतना ज़्यादा जुकाम हो गया है। और इस ब्लॉग को करते हैं यहीं पर एंड, मिलते हैं एक और नए ब्लॉग में। अब ब्लॉग को गाइस प्यार दिया करो। अब तो बीच में ऐसा टाइम हुआ कि मतलब है ना टाइम ही नहीं दे पाए। पहले बाजरा काट रहे थे, फिर नायरा बीमार हो गई थी, नहीं तो दूसरे तीसरे दिन ब्लॉग डाल दिया करती मैं, बीच में टाइम ही नहीं लगा। अब तो नायरा ठीक है, अब तो 2-3 दिन में आ जाया करेंगे ब्लॉग। मैं डेली ब्लॉग नहीं कर रही हूँ अब, दूसरे या तीसरे दिन ब्लॉग डालती हूँ, क्योंकि डेली रूटीन से भाई सब लोग बोर हो जाते हैं, फिर इतने ज़्यादा व्यूज भी नहीं आते हैं। तो इस वजह से डेली नहीं डाल रही हूँ मैं ब्लॉग। और मेरा है ना एक ब्लॉग है, पहले का है, बाजरा काटने गए थे ना जब बनाया था मैंने, वो ब्लॉग है ना मैंने डाला ही नहीं बीच में। बीच में मैंने दशहरा वाला ब्लॉग था ना वो डाल दिया उसकी जगह, उसकी एडिटिंग हो गई थी, फिर है ना मैंने वो ही डाल दिया। मैं कहा चलो वो वाला ब्लॉग बाद में डाल दूँगी। तो वो वाला ब्लॉग है ना मेरा शायद या तो कल आ जाएगा या परसों आएगा। शुक्र, आज बृहस्पतिवार है, तो शायद शुक्रवार को या फिर शनिवार को वो ब्लॉग मैं एडिटिंग करके डाल दूँगी। मेरे से ना गलती हो गई थी, उस ब्लॉग की जगह उस ब्लॉग की एडिटिंग हो गई थी, तो आगे पीछे हो गए ब्लॉग। फिर मैंने सोचा चलो कोई बात नहीं, ब्लॉग चाहे कभी भी किस टाइम डाल दो, ब्लॉग का तो क्या है। तो इस वजह से दशहरा वाला ब्लॉग है ना वो मैंने डाल दिया था एडिटिंग करके। और मतलब एक ब्लॉग मैंने खेत में बनाया था, तो वो रहता है मेरा, वो डाल दूँगी। तो ब्लॉग को गाइस प्यार दिया करो बहुत ज़्यादा। बीच में आप लोग प्यार दे रहे थे, फिर बंद कर दिया। कभी प्यार देने लग जाते हो इतना ज़्यादा, कभी तो बहुत ही ज़्यादा व्यूज और वगैरह ये आने लग जाते हैं, कभी कभी अपने आप ही डाउन चले जाते हैं। पता नहीं क्या दिक्कत है। चलो, लेकिन जो भी है, हम अपनी तरफ से पूरी कोशिश कर रहे हैं कि आप लोगों को हमारे ब्लॉग अच्छे लगे, शॉर्ट वीडियो अच्छी लगे। तो बाय बाय।